नहीं अब तोहनिए बोली, ऊपर वाला भी नसीब के नरेटी चिपले हो हमर। नहीं कितना बढ़िया सब फैंस लोग पूरा व्हाइट जर्सी से चुटचुटा दिले चिन्ना स्वामी के ट्रिब्यूट देबो। अरे हम भी टिप ले लियो कि कागो शतक उतक मार के पूरा गम भुलेबो सब फैंस के, लेकिन ई पनिया लगलो कुरकुरा के और छुरछुरा के परे। हम पहले ही मना कर लियो टिंकू देवेंद्र उर्फ टीम डेविड के कि एक काम कर, तू पनिया में सुत सात मत कर, ऊपर वाला के भी लगो कि कोई राक्षस पानी में तैरी तो फील्डवा में। लेकिन वो नहीं मान लो तो हमरो बोल लो कि कोहली भाई तू ना हो, तू ना हो, मजा आइतो, मजा आइतो। हालांकि पॉइंट टेबल पे नंबर 1 पे चल गए, लेकिन एक पॉइंट तो माइनस हो गलो नहीं यार, काहे कि जीत तो कन्फर्म हलो। के are के ढेकिया उल्टा देते लियो मैचवा में। एक तो ऐसे ही कितना दिन बाद मैच चालू होए वाला हलो, काहे कि जुनून पूरा डबल हलो, काहे कि सब फैंस तैयार हलो कि पीकेएम के भी चिल्लाइबो, पीकेएम के भी चिल्लाइबो पूरा ग्राउंडवा में। अरे हरा कैसे देते ली कोहली भाई, चुटकी में मसल देते लियो। यही बरिसवा के कारण ते के are बाहर हो गलो। हमरा पूरा चिढ़ बरलो, हमरा हाने भाई के बोललियो कि जब हल्का फल्का बारिश हो रलो एक काम कर, हमरा 20-30 बाल्टी पानी पिला दे, ऐसा उल्टी करबो पी के पूरा स्टेडियम में दहा देबो चिन्ना स्वामी के। इस साल के पूरा उम्मीद हमर धुरिया पलान कर दिलको। टीमा जैसे बाहर होलो वैसे हम मलिकवा खान साहब के फोन लगैलियो, सणवा स्पीकिंग करके जैसे हम बोललियो कि खस्सी वांटिंग, खस्सी वांटिंग, तो इन्ना रसकेला के जगह इन्ना रसेलवा बोल के फोनवा काट दिलो। अरे रसल भाई को टूटी कबड़ तोल तोर से जानबे कर रहे नहीं कि चिन्ना स्वामी पूरा फैंस के आशीर्वाद हलो हमर। नहीं देख ली पूरा स्टेडियम में पूरा व्हाइट जर्सी से पूरा लीन कर दिले लो सब। ई किंग के परा जाओ टक्कर लेवे के तो सोचो मत करिया, चाप के मुआ दे तो 12 मई वाला मैच में पूरा व्हाइट जर्सी से लीन कर दे तो सब। पगला अभी तू क्रिकेट के अगर राक्षस ही तो हम भी तो क्रिकेट के महाराजा ही हो। बस खाली गुजरातवन वाला हार जाओ ना यार, ओकर बाद बाकी दोनों मैच जीत के टेबल टॉप रह जेबो और पहला ट्रॉफी अपन तने फुचट लेबो। अब देख कोहली बा तू हमारे से डायरेक्ट टक्कर ले लिया, अब तो हम कभी ना चाहबो कि तोनी जीत, हम फुल सपोर्ट गुजरात के देबो। आने तो सबसे बढ़िया पौलू भाई के टीम के हम सपोर्ट करबो। पैसवा वैसवा खींच के वेस्ट इंडीज ले तो पार्टी पहुआ तो चलवाई तो। हम बोल ले लियो रहाने भाई के कि देख तू कप्तानी बढ़िया कर न रहनी, तब बोले लो का गलती कर ले, बोले तौल के खा ही कील के हगा ही। ई कौन अय्यर के तो नहीं पकड़ लेनी, फ्रॉड अय्यर के, असली अय्यर तो मैच जितार लो वहाँ। आरसीबी के तो कैसियो रोकी पड़तो, न तो एखनी अगर आईपीएल जीत गलो तो दुनिया के जला दे तो सब जला देबो। 365 दिन पूरा दुनिया जाम कर दे तो सब फैंस लोग रोडे पे भूया लौट जीतो। जो तोनी एक मैच खेल के अपन विदाई ले, अब आरसीबी चल लो प्लेऑफ के मक्खन चाभे। हम रजत पाटीदार के भी साफ बोल दिलो कि देख यहाँ से नहीं हदिए मी, काहे कि बहुत बार ऐसा लो कि मौका पर आके चूक गए हमनी। तब बोले लो कि आईपीएल जिता दो तो संन्यास न ले ली मी कोहली भाई आईपीएल से, तो बोले नहीं रे पागल उगली, अभी 5-10 साल आईपीएल खेलबो। बाकी सब हमार नाम के किंग कोहली के जयकारा लगा दे कमेंट सेक्शन में। अरे वीडियो अच्छा लगे तो खूब शेयर कर, बाद में तोरी पूरा माजा उजा कर और का।